छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। नवागढ़ ब्लॉक के ग्राम अंधियारखोर स्कूल म शिक्षक के कमी के कारण लइका मन के पढ़ाई लिखाई खराब होवत हे। लइका मन के रोज के दू तीन विषय नइ लग पात हे, जेखर कारण पढ़ाई म बहुत समस्या आत हे। शिक्षक बर पूर्व कलेक्टर ले भी मांग करे गए रहिस हे, तभो ले कोई शिक्षक स्कूल नइ आइस। एखर बाद स्कूल के लइका मन अपन मांग ला पूरा करे बर रोड म चक्का जाम करिस। चक्का जाम करे के बाद तत्काल शिक्षा अधिकारी एल.एन. बांधे अउ तहसीलदार रेणुका रात्रे पहुंच के लइका मन ला लिखित म आश्वासन दे रहिस हे के तुंहर सब्बो मांग ला पूरा करबो। तभो ले अभी तक स्कूल म एको झन शिक्षक नइ आए हे। हमारे विद्यालय में तीन शिक्षकों की कमी है, हिंदी, अंग्रेजी और संस्कृत, जिसके कारण से हमारे अध्यापन कार्य रुका हुआ है और डेली दो से तीन सब्जेक्ट के पीरियड नहीं लगते हैं, जिसके कारण हम लोग तहसीलदार मैम के पास भी गए थे और उन्हें को लिखित में यह बोले थे कि हम लोग को एक हफ्ते के अंदर शिक्षक की व्यवस्था करा देंगे, लेकिन वह कार्य लगभग 1.5 महीना हो चुके हैं, लेकिन अभी तक संपन्न नहीं हुआ, जिसके कारण से हम लोग विद्यालय के सभी छात्र मिलकर आंदोलन किए थे। लेकिन इसमें केवल व्यवस्था कराया गया है, न कि कोई अन्य टीचर हमारे विद्यालय में आए हैं। दिन बच्चों का यहाँ पे हड़ताल हुआ था, उस दिन यहाँ पर जो अधिकारी जो आए हुए थे, विकासखंड शिक्षा अधिकारी, सम्माननीय तहसीलदार मैडम जी, उनसे बच्चे लिखित में मांग किया था कि यहाँ पे अंग्रेजी का और हिंदी और संस्कृत का, मुख्य रूप से तीन विषयों का टीचर की मांग कर रहे थे और लिख के दिए थे। उसमें विकासखंड शिक्षा अधिकारी के द्वारा हिंदी के टीचर की व्यवस्था की गई थी, लेकिन उन्होंने अभी जिला शिक्षा अधिकारी के निर्देशन के आधार पे मिडिल स्कूल में अध्यापन करा रही है और वहाँ से जो शिक्षक है, लता चंद्राकर हिंदी के रूप में यहाँ पे अपना सेवाएं दे रही है और बाकी अन्य शिक्षक की जो मांग किया गया था, उसमें अभी नियुक्ति नहीं किया गया।